भइल बा ज्यादा तेज कहत जा कि खाली कि बनाई दाल भात आ चोखा रस यही में चैन से बेरा पकौड़ी तो बनाइए के कैसे नहीं खुज बना बेसन लग जाए बूची तेल लग जाई करेज लग जाई लोग के बाप है भाई के करेज अपने खाता जा तो में रुपया नहीं खेलागत यही से लौका तुर के जब से एकर पकौड़ी बन के अपना प्लेट में दिहो से ना दुआरी पर हावगारा बैठ के खाई ना चर चर आ तबे से हम घर में ढुकम ना यही में बन कर हम सबनी के ठीक कर ले चोखा भात बना दिए इनके जाल सब भौजैया एक के चोखा भात बना के मार भात देवे हाँ तो ऐसा करे टूट घर के तो का करे चोखे भात खैले बैसन चोखे भात के हाल जाने लीसन ये आदमी तो कोबी के पकौड़ी या भात कुछ ना वो लगते भौजी खुश रही अब बैठ है चढ़ के चौतारा बाप हो आराम से बढ़िया से बैठ बबुआ के बड़ी जा हवा बहुत आओ भौजी थी बबुआ के टिफनिया में गोइल बाटे तो छोटा को चल गइल बा साथे साथे बड़का के तो ई जात रही देखे खातिर कि आवत ना सकले कौन की नहीं खसने आओ देख आला ओकरा के ढेर दिन हो गेलो न ते खिलावत हमर बुझाए के डाड़ पर कुर्ता फाट जात रहे ढेर हेतवत हो गइल जी अब चीज जानी के फुआ खिलावत रहे हमरा के ना अब ना एबरा हम पाइए लगइले बानी जान ल भौजी केकरा के अब हमर मोटकी भौजी जौन बिया न उहे एगो आइल बिया छोटकी ई ओकरे इशारा पर नाचतिया हां आई लौका लेके बैठल बनी जी बुची देखो गोई रही भोर ही उठ के काली माई की पूजा करे जानलू तो पूजा उजा होने से कह के यहाँ देखते बड़ू नाक पर से सिंदूर कैले भाई तो भाड़ा रहे जानलू तो पूजा उजा कह के अनी नू तो दाल भात आलू के चोखा कहते सन बनावे के सोचनी बजरिए में से वो लौका ले ले ई ना तो पकौड़ी छानी हु जनबिया न तो कहले कि बची ना तेल नहीं खे रिफाइन बेसन नहीं खे भिखार घर के रउआ बताई कि और बाप माई से अथी धन दहेज काहे खातिर एथी संजोग ले बड़न जा ओएनु हमरा का दिहलन होता ना हमर पापा आ मम्मी के ओजा में राज करने सास के हिम्मत नहीं के भौजी अगर को देम सास राम के नु ना रार पतो कहतनी रार भौजाई ना एक नंबर के खचड़िन हई खचड़ी सास के कह दी ना नु सास के हे जा बैठा जैसे उठे के नहीं के बेमत बा उठ जई हन मजाल बा पुष्पा बुची जानतनी ओती समय ना रहुआ बीचवा में आई रहनी हां तो रार बड़की भौजी का कहते जाके हमरा घरवा दे में खूब एकदम 5-6 गो मेरा नु रही जा रबितवा के माई संधेवा के माई रुखिया के माई अरे जान और चमेली बुढ़िया सब ओजे बैठा रही जा त कहत का तर भौजैया कि हमार नंदी पर तो बुझाला न कि एकदम कि झोटा धकला सार के मारे लागी आओ ना मार दे वो चीज पलट के कटा जी हो गइल मछरी हो गइल अंडा हो गइल खसी हो गइल खाई ना मांगत रहे खाई ना नयरो के हमार बापे में खेले मन ससुर आज हनी के आइला पर हमर पेट काटत सन हनी के त आइल बैसन जान तरु दोना में बना के सितुआ में खाली सन ओकनी घर के ताइल बड़ी सन त का जने सन कोनी कर बाज का तना तू ही बतावा हतन चौरत न दाल देते का तना हमें तेल लग तू ही बताई अरे ना लागी जी बनावे के मन चाहिए ठीक नु अजीब बुची ए कतरौरा के बाद धक भगले रही भौजी बढ़ की ये करे बेमत बा हो ए करे भैया लांगड़ा के बारे में कुछ बोल देले हमरा आवत एक कूदले एकदम झोटा धरे खातिर एक कने आवा ध के बा ठरा तीर के आ केवाड़ी बंद कर देली रोते बिलखते गइल ई खेलवाड़ी के काहे मतलब के हमर बाहे धलियन ध के पाखुर के दांत मोट बिया हमारा से परेले बरिया आ ध के जेने तेने दाते धली ना अभी जानते नहीं खूब ठीक करी ना आ ओ जे मार धाड़ से पार ना पाई गरियाई ना त काटल बापे भाई गाड़ी ना तो पीना हाँ ठीक बा जी देखी आ सीधी हाथ अंगुली से घिउ ना निकले त टेढ़े करही के पड़ी अभी ना जाइम सोचत या ना के उबियाई के चल जाओ अभी ना जाइम 4 महीना रुकब हमर ननद आइल बड़ी उजा कहली के उजा के हमर सब कोई ठीक हो जालू एहनी इहे ओइली सन त घर में ना कौआ खोच लगा देली सन एकदम कौआ बानर लेखा रहली सन ठीक बटुए ए जी रही आराम से मजाते खाई हम त कहम कि 6 बीघा बटुए त 2 बीघा रहुआ जमीनवा लिखवा ली जी अरे उ सब हटावा माई कहत नु कि बच्चा न दे दिनु गैया त फेनु सुनु खा के जई ह त कन ठीक बा आ इ न एकर लइका के परसो दिन बर्थडे ह आ देखत तनी के कैसे मनावत है ओ में पैसा ना लागी तू ही बताई ह जियानियन हो दादा वो पैसा लागी जियानियन हो आ देखत तनी के कैसे मनावत ना मनावे दे ना मार तार के कहत नहीं हेजा बैठ के चौतारा पर कहियो के पुष्पा का कहले रही ना मनावे दे मत मनावे दे हम तनी देखे लइकन के आइलन सकी ना आइलन से गाड़ी तन डर बाजी बोलसन पूछू बोलसन तोनी के त गाड़ी देव दुआरी पर बैठ के पानी पी के ना तब तोनी के मन बुसन ऐसे कैसे ना बने बुसन हमार कहल रे माई हई हमर माई के मुंहवा कैसे काला के सीधावा के कुकुरो चटेला हुए माई के कुचुतिया बना के रख लेबो हमरो के बनई बुझा इजे रहम देखा
इतना मतलब भात बना देने नु औरी नु का जानी बेटीवा का करेली भातवा हमारा बुझेबे ना करेला अपना मने यही पर मर जीव जार के बुखार हो जाला लगता कि आदमी के हलवा बना लेबे जब मन तबे अथु बनवाता रे ए भौजी हाई बना दा जा ए भौजी हाई बना दा जा ई कहां के लूरा लक्षण हो हाई बना दे तले हाउ बना दा जा बिटिया है तेकरा मतलब का कन्या का कहते हैं बोले का बनता हो खाना बुचिया देला ये लौका त काहे न बिती कर लू मत मम्मी जी मतलब इधर कहाँ नाम बाटे कि हम दिन भर बनावत रही ना बताई कितना वो बात हमारा के बोलली है खखुआ खखुआ के मारे बोला ताड़ी हाँ बताई तो कह ताड़ी कि लौका ए बनावा देते धके छोटे का बार दे कितना हमार दिल पर ठोस पहुंचला। अच्छा ई बताओ घर में लड़की बिया आ नया नहराइल बिया दू 4 दिन खातिर आइल बिया त बना दे बुझा खेत बुझा घट जे बुझा दहिया घट जाई। देखी मम्मी जी घटे के बात नहीं के ठीक बाटे आ पहले कितना चरा चरा बाजत रहता नहीं कर के अपना मनाने के बुझत कि बाजे ना बड़जेट से ना बाजे जाला आहो त लड़की है ननद ये बोलिए तो ओकरा बात के दुख मनबू मतलब इहे कहा नाम बानू कि ना के करा कि मत बोला मत ही कर का जानी के उनकर कान फूक देता कि का करता जेने से आवत है तेने से 4 गो बात बोल देता रे यार देखा हम लड़की बोलले बिया कइले बिया खइले बिया तू ऐसन खोजबे करी तो ना क के दे बुझे तो बोलला के दुख बुगे तो कह देते जा दे बुझे अपने मन के बाहर वैसे न तो बोल हमारा करला के मम्मी जी दुख नहीं के कि हमरा के करे के उधर के कोई कहताटे हमरा के बस ई बात के दुख बात को जेने से आवत तेने को आदमी के 4 गो बात बोलत रहतड़ी यार तो गलती पे न बोलती है तो सही बात पे बोल देती मतलब का हम गलती कर देनी है बता हाथ ना बेरा लागे जोरे के बेरा नहीं के भइल भात बना के रख देले और भात उठा के जानी केने ले गइली यार बताई तो और कह के गइले के लौका जन पटक के गइले के जा बनावा जा बना दियो अब तेल रही तभी न बनाई जी तेल बाटे लिया देतन दुकान पे बाजे का बनावा ओकरा खातिर बुझा गेल ना नौटंकी मत करा जा इहो लागत अनु कि आगे पीछे में बेटी के चलत रह बेटी के बेजाय नहीं कि देखत कि का होता टे घर में आ का नहीं होते बेटी एकदम से लगता कि पढ़ा नहीं होखो जाता शादीशुदा दूगो बच्चा के माई हो गई आ लूर सहूर तनको है नहीं कि का हमारा करे के बाटे का नहीं करे के जे ही सिखा देता गाँव टोला राड़ी भतर काटी सिखा देते ना तो 4 गो बात आदमी के आके बोले लगता कि हम का कैले बानी हाँ कोई तार माई कैलो बाबू के जे भी कैलो का हम का कैले बानी हो हम तो तरह के जौने कहते तौने बना के तरह खिया देता नहीं यही से ना बनानी हमरा से ना बनी लौका के बच के चाहे कुछ छोड़ छाड़ दे में सही बस ठंडा जे बुझे जनते नहीं खुजा जीवे जरल बाटे बूढ़ी एगो आवत है 4 गो बात बोल के चल गई लगता यही आदमी के एगो यही आदमी अथु भइल बाड़न कहत नहीं लइका के पढ़े जाए के आए जात नहीं खे ऐसे तो घर में रामायण चालू बाटे ये कहतिया कि हम काम ना करम ननद पर तुल्ले बाड़ी सन आहु सिखावत तड़ी जवन अपन ननद के ना देखली दिन दहाड़े कुंवारे पर लेके भाग गइल बेटा बा हाई स्कूल में पढ़ते पढ़ते आ दूसरा घर सिखावल चलत तड़ी बुजरो चाठी में काठी बोझ हो इनके नहीं जानी के का सोचा तड़ू जा कि हमनी के नंदी आज ना त काल है क्रोध बा विरोध बा त हमारे होई सिखैलस नु कहलस नु के भौजी पिंटू भौजी कहत रही हाँ इन मत करी काम चढ़ा बढ़ा के रखले बा इहे गांव घर में मेहरानू के औरत के हो गइल बा कि जैसा है घर केहू के बनता ओकर उजाड़े के बिगाड़े के हो जाता बनल कन्या चाहबा चाह बनैलू हाँ चाह बना के घर में रख दिली तो जी काहे रख दिल कहे के ना रहे अब घर में ना चाय पिए जाला तोहरो दिमाग सठिया गइल बा का हैं घर में 4 गो लोग बात बोलते तो सठियाबे नु करी निमन रही अरे जाए द एगो नंदियो बोलत रहतिया तो जानते बाड़ू कि महतारी कब अपन बेटिए देने बोली आए अपन हसुई आए अपने देने धारवा हिचिनु कि मुड़ल देले कब हिचले बा देखले बाऊ के इनकरा के सिखा देता जी 4 गो जिने से मत जीवन से जिने से होते तेने से बोलत हां हे पिंटुआ बा बोलले बिया बुढ़िया जाके ओकरा के बोलती तब नु ओकरा खुद ना लेके भाग गइल कुंवारे में हैं उ का बतियाई और सिखावती है बाते हमारे घर तो आइए तो धक्का छोटे नवा हम करना मा धक्का खाची तुम जानते नहीं किया आई रही खाता हो दुआर पर बैठ के सिखा पढ़ा के भेजले बड़ी पुष्पा बुची हमरा से कहत रही ए भौजी कहत रही नु कि काम मत करी ह हां तू कही पकड़ी बनावे के कुछो होला तो तनी बेटियो हमरा से बता दे बेली भलो लड़ी हन झगड़ी हन जानलू कहां गई रही जी उफान मचावतनी बहिन घर में उफान मचावतरी या रउगा हेने उफान मचावतनी का करती है कुछ क्या ना करती है वो रउआ कुछ ना जानम जी बा रउआ कुछ जाने नहीं आज लेके जाना हमें तू बढ़िया ले बोलत का नहीं किसको बोरे
कोनो बात बताइबे तब न हम जानब। रउआ के घर में बैठा कहाँ न जानी नी हम घर में बानी तू राउर बाहर बावे। अब छोड़ी जाना लड़ाई झगड़ा करते करते रुआ समारा मारी कर लेम जा। चलो त हमरा बुझात नहीं कहते हम घर में बानी तो ई जाती है काटे पीटे। बताई जी बताई हम नहीं कुछ ना बात बता। राउर बहिन के कोई सिखा पढ़ा देले बाकी काम का हो गइल बाटे वन में कहते हम काम धाम ना करम हमार गोड़ दबा बसन दिन रात मुंह ठुठी घर में करत रहते उ हम बड़ बानी घर में हमारा के उतनियो से घमते नहीं की त एकरा के का घमिया माई संगे सुबह सुबह लड़ बैठल हड़ी ऐसे करा जाला। तो एथी कर दो जा पेठा दो जा यहां लागी 2 किलो के खाजा बनवा दो जा। जा से तो का करिए जा इहे कुल करी। एक नहीं निमन चका दे मुझे बबुआ देख रे आ ये दादा घर दुआर सब बिटिया खुला करके घूमे चल जाता ये हेड मचावे बाग बगीचा में। जाए तो जा बात बतिए बुझाए जब ए जले ओकर करिया त जा सबसे बढ़िया। अरे उनी मना मन से ना जी रे वो बात कहे नहीं कि बन जब लॉन्ग टर्म पर ना कर देना तो मैं ना जाई हनु अभी तो कहत अड़ी कि अभी ज्यादा कहबू ज्यादा मर्दों के गाड़ी देबे लगा गाड़ी देला हम जिगवा हमरा के मारी ये झगड़ी नु तो पूरा गांव टोला जाना दे लंगटिन ना है जिगवा बुझाता कि हमनी के गोती नहीं हड़ी जैसे जिगवा पट्टीदारी करती कोई बोला तो झट पे नहीं तू कर तली हां करत जितना दिन कर हां त बाप भाई के गदी पर बैठला है बाड़ी त के फूटा नहीं छेरी ये आदमी छेरी हां ने हां ससुरा में रहती तब ना मराईती एनियो से तब भी कर तोरा तो ही मेरे से करती है तो का कहता नहीं बताई हम मतलब अपने से झूठ सच बना के करता नहीं पहले हम ना करत रहे देखत रही ना कितना काम धंधा करत रहे करती है ऐसन हम ही पूछ दे तोरा हम पूछ तो हम का कहता नहीं करे हम कहता नहीं मतलब अपना से हम बना के करता नहीं ये जौनो रहे तौनो एकदम बहवा के बुझाता इज्जत उतार के तब जाई ए तर जाई होई ना का जान जी हमरा नहीं के बुझते जो हमर दिमाग खराब कइल रहता रही लगता कि झोटा नावा दिहन हमरा के पहुंचा दे रे गांव में हम उजगे जाई मिंगर हम बात बोली ना सुन जब चल जियन तब हम आ जाई। हां इहो एगो बात ठीक है कहता है तोरे को पहुंचा देतै ना त फिर दीदी ना नतीजा होखे लगा हम जी यहां तो उनको के को हम चलो त घर के बिलवा के बिटिया रख दिहन इतना दाल चावल ले जाके बेच दिहन ना नो ताला मार देम हम यही तरीका रखम त बेची ले जाके तब देख को हम छोड़ देब जब से करतै तो तब हम कपड़ा लता सरिया लेते दीदी के कह देतन ठीक बा चले चल पहुंचा दिया जल्दी अब हम मोटरसाइकिल निकालते गाड़ी ना ठीक बा हां ज्यादा सर सामान के फेरा में ना रह इहो कभी कभी लगला सट्टी आ जानी अभी कहते हैं मोटरसाइकिल हम निकालता नहीं अभी कहते हैं हम कपड़ा लाता भी सर आवे के बाटे था हमार जखन दीदी से कह हम ए दीदी जे उपाय सोचनी हम चली रहो कपड़ा लाता सरिया ली या काल हमनी के चले के भोर है आ यहाँ के ताला मार देम दाल चाउर में तब न बुझाई खिलाबड़िया के का करते जका ने के तब एक जीव अनसाइन खैला बिना तब खुदे अपना गाँव में भाग जाई ससुराल तब बुझाई हाँ भौजी का कर दे सब कान में आवतानी सब कुछ फोड़ देता नु आवतानी बस घरे झोटा डबा के भौजाई के मार लगतली पीटे लगतली आ गोड़ हाथ दबावे लगतली तब बुझाई करो के पे सिंदूरा पोछ दे रहे हैं काहे पोछी रे काली माई के पूजा करके नुआ तनी भर गाँव में पहन के आप लगा के घूमबे निक लागता त बियाह हो गइल बा त सेनुर कइल छोड़ दी तोरा कहे से जो बनल बा खा लिए जो कले रही जब कहतनी तब तो तनके बना ही के नहीं खे ढेर पत्तो तोर भइल बसन ले आइल बस छाछ के शहरी अरे तो हम का करी बताओ केवना के बोली ओकरा के बोलब तो दुखे बा ओकरा के बोलब तो दुखे बा तोरा के बोलतन तो दुखे बा तो हम केवना के कहता है अनिया के तोर बेटी है सन हम ही तोर पतो है न रे कि हमार खुशी के तोर दतनी को ध्यान नहीं के पतोयन के ढेर तोर ध्यान बा कनी ना ओकरा ले तो पकौड़ी बना दे बनैले भी जो खा ली है बनैल हिया उहे जो खो बुझाला के छुचुनर मार के नयर से आइल बिया उल्टी करेला ओकर हाथे के खा के हमरा तो कबेले पकौड़ी कले तो पराइयो देलस तबो खिसिया तड़े ना बने लिया मझिली त छोटा की बड़ा की मझिली ओकरा हाथ के हमरा खाई केवना के हाथ के कहबे तेहुआ तो कइले रहली सब बोल ना अब फिर से जाए हम बनावे जाई त तू ना बना सकलिस तू हमर माई ना तू हमरा पहले बना के ना खियावत रही से आए हो भौजी भाई क्यों तोनी तब काहे कहि हम तोनी के आदमी कहे वाला बावन थोड़े की कोई हम हैं अजीब बिटिवरवा तनियो से शरम बाजी कि नैहर में आइल बनी हम भौजाई अरे माई पे बनी घर में दू को भौजाई हो गइल बेसन के तना हम करवाई कि ना करवाई के तना बोले आइल बनी त नौकरानी बन के जा काम करे का आए ना ठीक बनो एगो त कह दे तनी कोनो चीज त कर बुखार धले त बनाए के खियाए के नखे देखी पुष्पा बुचिरवा के तनियो से बोल देबे तार लइका के बटे ना रही कपार पर चढ़ के मुंह देबे नि हरा तनियो से अरे कने चुप ना रह तू काहे करे संग लगल रहलू लइकिया संग लागत रहली कहता कि बटे मनी ओमे पैसा न खजियन होते ना अरवा के रखे मेरा माई के पैसा न खजियन होते हमर बाप के हक हो हमर बाप के हिस्सा हो तहारे ना हो का चिल्ले रे जनवाई भेत आई के झगड़ा कइले बिया तब पतो
लोहिया के मां एथी घर में रहत ऐसन आ बोलत ऐसन कि टारी त सुनाता। बेटी के तो इतना ना बोले का चाहिए, पतोह के तो हको बाटे, काहे से कि पतोह करत अड़ीसन, बेटी के हक नहीं खे जन्नी। असो आसार में के निकाल के घर से यार ओपनिंग ना करबे मैवा त हम अजी, घूम के चल जेबे आगे का कहता नहीं छोड़ दी चुपचाप रहो रही चली अपना नैहर चल जी हम चल जेते नैहर जा के हाथ बांध के तार रोको त का ना तब बुझाई कि के बना खियाओ ताटे के का करत ताटे तो बिना खइले आदमी मर जाई का नहीं हरवा चल जेबू तो कह दिन नहीं हरवा सही होई बास। कितना बोलत नहीं जी हैं होई कितना बोलत नहीं बिना मान मतलब के का सासू में बैठल बड़ी हमर दादी बुढ़िया दादी। हां एकरे के दादी को यही सास हमारी है, माई हम ना बेटी के बोली। रंग सबके नु गुरमुठ हो गइल बा कि जवन बेटी कही उ माई करी, जवन माई कही उ बेटी करी। पतोह गइली सन ऊ बाजा ना बाजी पहिले हम चुप रहत रही ऊ बाजा ना बाजी कि जवनु माई कहे बेटी मानत रहे ठीक बा हमनियो के ना मान जी जया देखा धा के सुटुका खींच दे सड़ा के दो के जीभिया सटर सटर जबान चले ले बड़ तो पीवा के दामाद के हिचल करिया हुआ देखा तो खनगिनिया के ना त या काखी तरे ना हसुआ आ रसी आ बोतल के पानी आरी आरी लेके घूमबू है खलाड़ बुझा गइल। देखले खिलकड़ी के कैसे बोलत या खिलवड़िया रोपनी के करवावे निकाल का कर रोपनी करवा निकाल के 2 रुपया तो ये वही चाहते वैसन ये चाहते वैसन हमरा ले लिए चाहते से तैसे घर कर में खइला खइला के मोटाई मंगुराई नहीं जावत रू चल खा ले तो चल।